रिकॉर्डिंग बाय रेखा स्टूडियो बेतिया। सहत रहलू हो दूसरा ओरी तकला खातिर जरूरत रहलू हो, दूसरा ओरी तकला खातिर जरूरत रहलू हो, थोड़ा थोड़ा बात लेके लड़त रहलू हो। संदीप बाबू सहते रहलू हो, एगो रहे समय हम पे मरत रहलू हो, एगो रहे समय हम पे मरत रहलू हो, एक मिनट के दूरी नहीं सहत रहलू हो। संदीप बाबू रिकॉर्डिंग बाय रेखा स्टूडियो बेतिया। एक मिनट के दूरी नहीं सहत रहलू हो, एगो रहे समय हम पे मरत रहलू हो, एगो रहे समय हम पे मरत रहलू हो, एक मिनट के दूरी नहीं सहत रहलू हो। रेखा डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो बेतिया।